नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभीच हमन हा कल घूमे रहेन, ते वाला अभी बांट बोटी गे हन, दाल चावल जो भी ला, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मैं हा एक ठन बात बताना चाहत हूँ, है ना। और का बोलथे, वहाँ हमन अभी दाल चावल बांटत रहेन, नाम ला तो नहीं लेना चाहूँ, है ना, काबर के वो मोर बहन टाइप के हे, अउ वहू ला कोई हा बोले हे, तभे वहू हा बोले हे, वहू ल चिढ़ आगिस होही, है ना। तो मैं समझ सकथों संगवारी हो कि मोला वहाँ का बोलिस हे, आप मन से मैं शेयर करत हूँ, है ना। आप मन भी बताहू कि मैं गलत करथों कि सही करथों, है ना। तो संगवारी हो, आज मोला एक झन मोर बहन मानथों, वो हा बोलत रहिस हे कि का बोलथे, अउ संगवारी हो, मैं हा जैसे कि ना कुछ भी काम करों, मैं अपन कुछ काम करत हूँ, जैसे मैं हाथा दे ल गे रहूँ, है ना, तो हाथा दे ल गे रहूँ, वो वाला वीडियो ल बनाहूँ, तो उकर मन के उतना ज़्यादा नहीं बनाहूँ, जस्ट मोरेच बनाहूँ, इसे थोड़ा थोड़ा बने हे, एकदम ज़्यादा वो तीर के नहीं बोले हूँ कि मैं कुछ बोल, तोला कैसे लागत हे, इसे वैसे कुछ बोल, ऐसे करके कुछ नहीं बोले हूँ संगवारी हो, है ना। जो शौकीन रथे ना, जो एक्साइटेड रथे वीडियो में आए बर, ओकर मतलब इच्छुक ही कुछ अलग रथे, वो खुद चिन्हा जाथे संगवारी हो, है ना। तो वैसन मन खुद चिन्हा जाथे, अउ ओमन ला खुद बुलाए नहीं लगे, ओमन खुद आ जाथे मोर पास कि वीडियो में, मतलब अपन आप ला दिखाना चाहते हैं ऐसे करके। तो संगवारी हो, लेकिन ऐसे ऐसे कुछ इंसान रथे, अउ हमर गांव में बहुत ज़्यादा इंसान हे कि मतलब खुद तो कुछ नहीं कर सके, है ना, अउ दूसरा करही, अरे भाई मैं गलत करत तो बोल ना, मैं कुछ गलत ही नहीं करत हूँ, है ना, कहाँ पास गलत दिखथे ओला बताओ, वीडियो डाले में का दिक्कत हे, का कब का हो जाबो, कुछ अता पता हे संगवारी हो, है ना। तो हमर गांव के इंसान मन ह ऐसे ऐसे इंसान हे कि बहुत झन मन मोला बहुत कुछ बोल रहे कि वीडियो बनाथे, ऐसे बनाथे, वैसे बनाथे, लंदर बनाथे, फंदर बनाथे, ऐसे वैसे। अरे भाई, दिक्कत तुमन ले हे ना, तो दिक्कत हे तो मत आओ ना भाई, तुमन वीडियो में काबर ही आथो, है ना। मैं थोड़ी बोलथों तुमन आओ मोर वीडियो में ऐसे करके, है ना, मैं बोलथों का संगवारी हो, है ना। तो ये सब होथे हमर गांव में, है ना। खुद तो कुछ नहीं कर सके अउ दूसरा भी करही ना, तो ओकर से जलन फील होथे ओमन ला, है ना। तो आप मन भी बताहू कि मैं सही करथों कि गलत करथों वीडियो बना के। वैसे भी ब्लॉग बनाथों संगवारी हो, कई झन तो ब्लॉगर हे, है ना, सब तो बनाथे, अपन जो भी जिंदगी जीथे ओला शेयर करथे यूट्यूब फैमिली में, यूट्यूब ला अपन फैमिली समझ के, है ना। तो मैं भी वैसे अपन फैमिली समझ के यूट्यूब में शेयर करत हूँ, है ना। तो एमे कुछ गलत करत हूँ का संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू, है ना। हमर गाँव के मन बहुत मन बोलथे मोला कि मोर पीठ पीछे भी बोलथे बहुत मन हा, लेकिन आज मोला वही पास बोलिस हे, दाल चावल बांटत रहेन, काली घूमे बर गे रहेन, तब वीडियो बना रहे हूँ, तिही डाले हूँ संगवारी हो। त ओला एक झन बोलत रहिस हे, एक झन लड़की हे कि एला डाले हस, त ओला सामने वाला लड़की बोले हे कि अलकरहस डाल दे हो तुमन हा ये वीडियो ला, ऐसे करके कोन डाले हे ऐसे करके। तो वो बोला रहिस हे, त वो मोला बोलिस हे, त मैं केहों मैं डाल देंव, शौक से बढ़कर कुछ नहीं है, लेकिन ओला प्रॉब्लम है तो ओला मैं डिलीट कर दूँ, ऐसे करके बोले हूँ, है ना। तो कुछ गलत बोले हूँ संगवारी हो, है ना, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ बता नहीं सकों संगवारी हो कि मतलब कितना कुछ बोलथे तिहाँ ले, एकदम वो सब ला सहन करके ही अपन मेहनत में, मेहनत ला कंटिन्यू करहूँ, तभे मैं सक्सेसफुल होहूँ ये चीज़ में। अउ उकर बात ला धर के एकदम पकड़ के एकदम बनाना बंद कर दूँ ना संगवारी हो, तो मैं सक्सेसफुल नहीं हों अउ मोर मेहनत फालतू चले जाही, करके बहुत सारा वीडियो डला गे हे मोर, है ना। तो अभी ये बोलिस करके मैं पीछे नहीं हटों, है ना, करके अइसन तो बहुत बोलथे रथे, करके बहुत गाँव में मोर बोलथे, अउ बहुत झन मन बोलथे भी, अरे भाई, अउ मैं गाँव के मन ला भी बोल देथों कि मोर वीडियो आप मन ला पसंद नहीं आए ना, तो आप मन अनसब्सक्राइब भी कर सकथो, करके सब्सक्राइब करथो ना, तो मोर वीडियो आप मन के पास पहुँच जाथे। तो आप मन ला मैं बोलना चाहत हूँ कि आप मन मोला अनसब्सक्राइब भी कर सकथो, ताकि मोर वीडियो आप मन तक नहीं पहुँचे, है ना। अउ जेला पसंद है तेमन मत करू, अउ जेला पसंद नहीं है मोर वीडियो तेमन कर सकथो। मैं खुद बोलत हूँ भाई कि मत अनसब्सक्राइब कर सकथो करके, है ना, मोला कोई दिक्कत नहीं है। तुमन खुद, तुमन ला पसंद नहीं है तो तुमन का करहू भाई देख के मोर वीडियो ला, अच्छा अनसब्सक्राइब कर दो। थोड़ा बहुत ले मतलब ऐसे बोलथे ना तो मोला बहुत दुख लगथे संगवारी हो, करके मैं कुछ गलत ही भी तो नहीं करत हूँ भाई, एकदम सबसे बड़ा का कति जान का हो जाबे, कुछ हो जाबे, कुछ अता पता नहीं है जिंदगी के, है ना। अब जब कैसे जियत हन वो जिंदगी शेयर करत हन हमर फैमिली समझ के यूट्यूब ला, यूट्यूब फैमिली ला, तो वो भी ला ओमन ला दिक्कत है। त मैं डायरेक्ट बोलथों वीडियो बनाए जान, जे मन ला नहीं आना है, पसंद नहीं है, तो मैं ओमन ला जबरदस्ती फोर्स भी नहीं करों कि मोर वीडियो में आओ ऐसे करके। लेकिन इंसान मन पता नहीं भाई एकदम बोल देथे, लइका तो लइका, सियान मन भी बोलथे। अब मैं कइसे करों, ले बता। सियान मन भी बोलथे, बहुत झन सियान मन, लेकिन मैं नाम धर के नहीं बोलना चाहूँ करके, उकर नाम के वो नहीं करों, है ना। नाम पकड़ के तो नहीं बोलों कि मोला अइसे अइसे बोलथे, अइसे करके। भले मोला बोल दिस त ठीक है, मैं जानथों ओमन ला, लेकिन मैं हा नहीं बोलना चाहूँ, है ना। अउ समय आने पर बोल भी दूहूँ संगवारी हो, जब समय आही तो, है ना। तो अइसे अइसे बोलथे संगवारी हो हमर गाँव के मन हा। मैं बतात हूँ, बहुत ज़्यादा परेशान रहथों, अइसे कुछ बोलथे। खुद थोड़ा बहुत सपोर्टिंग तो भी रहतिस गा, सपोर्टिंग नाम के चीज़ ही नहीं है हमर गाँव में, मैं बतात हूँ। अइसे अइसे इंसान है, मैं खुद बनात हूँ, कुछ गलत करतेंव ना, तब बोलतिस त ठीक है, हाँ, ते गलत करत हस, ए जगह अइसे वइसे करके। मैं खुद के वीडियो बनात हूँ, अब ये दूसरा मन हा शौकीन रहथे, ते मन आ जाथे। ये दे हमर भाभी मन हा, है ना, हमर भाभी मन शौकीन है, तो वो मन आ जाथे। लेकिन पता नहीं इंसान मन ला कइसे का है, समझ नहीं आए, भगवान ही जाने। तो संगवारी हो, जो भी मैं बोलत हों ना, आप मन ला कइसे लगिस हे, अउ मैं हा वीडियो बना के गलत करथों कि सही करथों, ओला आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताओ। बार बार आप मन ला दरख्वास्त है कि अब वही तो कमेंट बॉक्स में वही कमेंट आही कि जे मन ला पसंद नहीं है, जलथे ना मोर प्रति, ते मन तो वही बोलही कि तेन मत बनाए कर दीदी, पढ़ाई में ध्यान दे। अरे भाई, मोर पढ़ाई भी कंप्लीट हो गई भाई, पढ़ाई के साथ साथ भी आधा थोड़ा पढ़ाई बचे है ना, तो ओला मैं है ना, पढ़ाई के साथ साथ ये काम ला करथों। कइसे मैनेज करथों तेन मी जानहूँ करके। ये सब में ना बहुत मेहनत लगथे। आप मन ह अइसे भी सोचत हो कि ये वीडियो तो एकदम बना दिस, डाल दिस अइसे करके, लेकिन यूट्यूबर मन ही मोला समझ सकथे, है ना, कि मतलब वीडियो बना, तहन कुछ गलत बोलत हस ओला एडिट कर, कुछ गलत बोले हन तेकर ला एडिट करके डिलीट कर ओला, है ना। तो बहुत मेहनत लगथे संगवारी हो। अउ ताकि बहुत झन मन अइसे समझथे, डाल दिस अउ यूट्यूब में डाल दिस, अइसे बना के अइसे समझथे। अइसे कुछ नहीं है, ओला एडिट करे लगथे। बहुत ज़्यादा मेहनत है, बिना मेहनत के कोई भी काम नहीं होय ये दुनिया में, है ना। मेहनत करबे ना तभी कुछ भी काम ह सक्सेसफुल होथे संगवारी हो। तो अउ हमर यहाँ ना मोर माँ ला बताथों ना यही सब ला कि अइसे अइसे बोलथे माँ, मोर वीडियो बनाथों ता, वीडियो ला मत बनाए कर, हमन ला मत डाले कर, कई झन मन तो एकदम बनात रहे त मुँह काला तोपत रथे अइसे करके। तो माँ बोलथे मोर सपोर्टिंग में कि ओकर मन के बात ला पकड़ के मत चल नोनी, जो भी करना है ना तोला अपन मन से कर, मतलब तन मन धन से कर, तन मन धन से लगा, अउ एक दिन मेहनत करबे त एक दिन वहू मन ला समझ आ जाही कि ते गलत करत हस कि सही करत हस करके, है ना। तो मैं माँ के बात ला मान के चलत हूँ, अउ माँ भी मोर सपोर्ट में रथे, मोला सपोर्ट करथे मोर माँ ह। भले कुछ भी घर के मन कोई भी भले मत करे, लेकिन हाँ भाई, मोर फैमिली भी करथे, मोर भाई मन भी बहुत बोलत रथे कि अइसे वइसे अइसे करके, लेकिन वहू मन समय समय में साथ देथे। हर घर के भाई बहन में झगड़ा होथे संगवारी हो, लेकिन ना मोर भाई मन भी मतलब बोलथे, मोर छोटे भाई भी मतलब सपोर्टिंग में है, है ना। लेकिन कति जाने से झगड़ा होथन त बोल देथे, वो अलग बात है, बोलथे ते, है ना। बोलथे ना, जैसे दूसरा घर के मन ह अउ नहीं आए ना, तब मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे, एकदम बोलथे बहुत, एकदम मैं इमोशनल फील करथों, मोला अच्छा नहीं लगे एकदम। लेकिन कभी कभी ऐसे लगथे मैं कुछ गलत नहीं करत हूँ, और मोर माँ भी बोलथे कि कुछ गलत नहीं करत हस तेहा, ऐसे करके। तो मैं ना निरंतर अपन वीडियो ला ना बनाते रहथों, हर रोज डालते रहथों। मेहनत लगथे संगवारी हो, वहू में एकदम इजी थोड़ी ना हो जाए भाई, एकदम दिन भर ऐसे धर रहबे। कभी कभी तो मोर भाई ह भी चिढ़ाथे, "ऐसे पकड़े रहथस मोबाइल ला ऐसे करके", लेकिन मैं ओकर बात ला पकड़ के चलहूँ तो मैं कुछ नहीं कर सकूँ ना, तेकर वजह से मैं ना ऐसे कुछ नहीं करूँ। तेकर सेती ना मोर माँ ह मोला समझाथे कि तू कुछ गलत नहीं करत हस, अपन निरंतर काम में लगे रह, एक दिन सक्सेसफुल होबे ऐसे करके, है ना। ये वीडियो में नहीं आना चाहे, अरे भाई, जैसे अपनो मन करना चाहथे तो अपनो मन यूट्यूब चैनल खोल सकथे, है ना, ओमे का दिक्कत है आजकल। लेकिन सियान मन नहीं जाने यूट्यूब चैनल के बारे में, बहुत कम जानथे। वो लइका मन ह जैसे जानथे ना, जिकरे घर चलाथे तिही मन जानथे, लेकिन बहुत कम जानथे। वो इसने वीडियो बनाथे इसे करके पता है, लेकिन जे मन जानथे ओमन तो बिल्कुल सपोर्ट में रथे। अउ जैसे कि मोर छोटे भाई भी बोलत रहिस, बहुत के बोलत रहे कि यूट्यूब चैनल ला काबर खोले हस, ये सब में वीडियो बनात रहथस ऐसे वैसे करके। अउ अभी खुद अपन वीडियो बनात हे। एमे कुछ फायदा है संगवारी हो, तभी हमन बनात हन, नहीं ते थोड़ी ना बनातेन भाई एकदम से। अउ सक्सेसफुल होही ते दिन आप मन से शेयर करहूँ, आप मन देखहू मोर वीडियो ला। अउ अभी तक मोर चैनल ला ना, जे मन सपोर्टिंग में हो, ते मन सब्सक्राइब नहीं करे हो ना, ते मन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लो, ताकि आगे के वीडियो आप मन ला देखे बर मिलही मोर। संगवारी हो, मैं ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ आप मन ला। आप मन हा मोला सपोर्ट करहू, यूट्यूब फैमिली, है ना, तभी मैं आप मन के मदद से आगे बढ़ सकथों, है ना। अउ ऐसे ऐसे बोलथे संगवारी हो, बहुत मन, अब दीदी भाई मन ला मैं बोलना चाहत हूँ, बहुत मन यूट्यूब चैनल खोले रहिथे तो बहुत कुछ बोलथे, तो ओकर बात में बिल्कुल मत आहू, निरंतर अपन मेहनत में लगे रहो, एक दिन आप मन ह सक्सेसफुल जरूर होहू, है ना। तो संगवारी हो, मैं ज़्यादा कुछ तो नहीं बोलना चाहूँ, यही तक मोर वीडियो ला एंड करथों। आप मन हा जे मन सपोर्टिंग में हो, ते मन हा मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू, सब्सक्राइब करे बर झन भूलहू। अउ आप मन अइसने सपोर्टिंग मया दुलार बनाए रखू संगवारी हो, तो मैं जल्दी से सक्सेसफुल हो जाहूँ, है ना। तो चलो संगवारी हो, अगले वीडियो में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।